मास्टर एक लाइन और बा। हिट भइल देहिया हो हीटर से बेसी भीतर ले गरमी दिहले बालेसी जुआ पसना बनी देना का डोला हटावा पिया पंखा हटावा पिया हटावा पिया पंखा हटावा पिया शंकर नगर बाजार, शंकर नगर बाजार, शंकर नगर बाजार, शंकर नगर बाजार। गरम सतावे रही तन पुतड़ा हो दुनवरी राजा लेके रगरी बरफ हो मानो तुझे फुर्सत ना बाटे तू मटा कैसे जी हम सुतला मानी चली राती से जी रवि पर बोधे जी रवि बनाता अच्छा हटाओ बलरामपुर यूपी, बलरामपुर यूपी। हटाओ पिया गोली से दिखाते हैं शान, तभी तो बुलाते हैं आरिफ खान।